सेवालाल महाराज। चेराचेरी वास करेवाळ चैतन्य शक्ती, माँ जगदंबा देवी सरस्वती सती माता, सामदादा सेवालाल महाराज, जितालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक, हमारे पिता आला सिंग, माता झापी माता, मार्गदर्शक गुरुवर्य हरिभक्त परायण प्रेमदासजी बाबा, ओज प्रकार आपण जे सामळे जकोण, से मार बेटे जकोण, मार देवी देवता, सेन नमस्कार करतो हो। कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। तो भाईयो, हम दर साल आपणे समोर वेगळे वेगळे भाग देर प्रयत्न कराचा। येत्या नवमी निमित्त 2013 माई भाग नंबर 56 म आपणे समोर सुरुवात करू छू। आतज दवाळी, आतज होळी, हर हर महादेव पोळा। असे तरेर तो मेरे भाईयो, आपण से सामळताणी मन आशीर्वाद दियो, असेर आस माई अपेक्षा बाळगताणी म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की, पंढरीनाथ भगवान की, सामदादा की, रेणुका माता की, बजरंग बली की, गुरुदेव प्रेमदास महाराज की, बोलो रे भाई संत सब संतन। पेलो भजू रा राम, दुसरो देवा। पेलो भजू रा राम, दुसरो। वाह भाई, वाह भाई। 33 कोटी देवतान नमस्कार करतो हो। हे भगवान, हे परमात्मा, मार जनता जने प सेर प तार करपा र, सेन सद्बुद्धि द, सद्विचार द, असे तरेती पेलो भजू रा राम। मान सेर चरणे माई मातो मेलतो हो। जना संत एके ठिकाणी कच, भजन कीर्तन कशासाठी, पोथी पुराण कशासाठी, तीर्थधाम कशासाठी, आपण समजन ला, ओळखन ला। अरे भजन करन भजन सांभळा, भजन करतानी तमाशा कोनी सांभळा। हानू संत महात्मा कच, अरे जे वाते तमार हमार जीवनेरो उद्धार छ, जे वातेती पिढीरो उद्धार छ, जे वातेती हमना मरतानी हम जिवंत राचा, वो नामेर हमने विसर न व करतानी, वो मा जगदंबा देवीन प्रार्थना, मा जगदंबा देवी आराधना। बुद्धिदाता गणपतीन प्रार्थना, गणपतीन। आपण एक निमता छी, आपण एक कर्ता करिता ऊ, कर्ता करिता। पेलो नमन गणपति गणेरो। एक दर्शन जनता जनेरो। ए उपकार याडी बापेरो रे। अरे, अरे। वा भाई वा, भाई वा। कुळ बसवली कुळ देवतारो। हे माता सती समदादारो। हे जय गुरुदेवेरो रे। वा भाई वा, भाई वा। धन्य हमारी याडी बापेर पुण्याई, गुरुदेव माऊलीर आशीर्वाद, आप जे बेटे जनतार सेर आशीर्वाद करतानी मन जो दर्शन मळो, ई खरोखर तमार आशीर्वादेती करतानी। ए पेलो नमन गणपति। आहो, सात संगाती भाई भाई जोडी। ए सत्कार्ये लागी गोडी। ए चिंतन गाडी गोडी रे। वा भाई वा, भाई वा। हो, हो, हो। आनंद वाटच मेरे भाईयो, मार लार जे बोलेवाळ छ, मार बेटा छ, बडाईर वात कोनी, ई तमार आशीर्वाद छ, तमार कृपा छ। करतानी सात संगाती भाई भाई जोडी। वा भाई वा। ए सत्कार्ये लागी गोडी। ए चिंतन गाडी गोडी रे। वा भाई वा, भाई वा। आमचा सेवक तमचो देवता। ए स्वीकार करलो हमार नम्रता। तम दीन दयाळु दाता रे। आमचा सेवक तमचो देवता। ए स्वीकार करलो हमार नम्रता। तम दीन दयाळु दाता रे। हो, हो, हो। हम तमार सेवक छा, हम तमार बालक छा, तम हमार माता पिता छो। मेरे भाइयो, जो बेटा चुक जावछ, माँ बाप सहन करन खोळेम लेलछ, असे तरे हमनेन तम खोळेम लियो, आशीर्वाद दियो, असे तरे रो। ए ज्योतिरामेरो भरोसो पूरो। जत बलावा वोत जारो। ए देवेरो डंको वजारो रे। हानू मग दान खाऊन धनी रो, गीत गाऊन वीरा रो। मेरे भाइयों, हमें बापतान थोड़से दान करा, ओळख करा। अरे हमने दुनिया माई मेलो कुण, कुण मेलो? भगवान जर हमने इधर येऊन नाकद, तर आपण हानू मनक्या कन बोलते कोनी, रेते कोनी। हा, मनक्या ईज प्राणी देव छ। याडियो, तम देवीरो स्वरूप छो, ई जाण करन लो, ओळख करन लो। आपणे माई बोलेवाळो परमात्मा ऊच छ, ऊच। करतानी ओर नामेर विसरता कामा नव्हे, कामा। संत एक माई कच की राम नाम घेता कोण वाया गेला, धन्य तो संसारी। राम नाम उच्चारे। राम राम नाम कोई लुटो रे राम, जय सिया राम। ए राम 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 कोई लुटो रे राम, जय सिया राम। राम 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 कोई लुटो। एकदा गमत काय वेगी, एक राजा जो कोण प्रधान को, राजा मार तीन प्रश्न छ के लागो, तो के लागो काई, हा, तो एक पहिलो प्रश्न, देव हसच कना, देव समाधान वच कना, अन देव करच काई, ये तीन वातेर प्रश्न छ के लागो, प्रधान के लागो। जना प्रधान रे के लागो, राजा, ठीक छ, म तोन लारे दन उत्तर दूचू, लारे दन। दन डूबो, लारे दन दन निकळे आयो, प्रधानेन राजा बलान मेलो, लोकसभा आवगे से बसार दिदो, आणि राजा प्रधानेन पूछो, प्रधान, तो कानेर उत्तर द के लागो, देव हसच कना, देव समाधान वच कना, वच, देव करच काई, देव काई। जना प्रधान रे के लागो, राजा, देव हसच कना, अरे हम आचवाच छोड दाचा, हम उपकारेर जाण भूल जाऊचा, हम वांग मार्गे चले जाऊचा, जना देव हसच, जना देव। आजी तम देखो नी, एखादी नामायकेर मनक्या, नामायकेर छोरा वांग मार्गे जर जायन लागो, व्यसनेर माई जायन लागो, अगाऊ सोबतेम जर जायन लागो, न देखेवाळ मनक्या देखन हसच, देखन। पहिलो प्रश्न, पहिलो। दुसरो वात, देव समाधान वच कना, देव समाधान जना वच, की कोनी कोनी, कोन उपकारेर जाण छ, कोन उपकारेर। नेम नीती धर्मेती वागरो छ, नेम नीती धर्मेती। ओर जीवनेर ओळख वेगी, ओर जीवनेर ओळख। जना याडी बापेन वाटच छोरा ओर जबाबदारी ऊ समाळ लिदो, जना याडी बापेन जू समाधान वाटच, जो आपणो हित आपणेन जर कळगो, तो जना देवेन समाधान वाटच, देवेन समाधान। दुसरो प्रश्न, तिसरो प्रश्न, देव हसच कना, देव हसच कना प्रधान राजा, देव जना हसच, तू खुर्ची बेटो के लागो, तो देव करच काई, देव। जना प्रधान काई, राजा तो रीस मत आय के लागो, तो तू खुर्ची बेटो छी नी, हा, तो तू आजो के लागो, सभाम बेस, सभार माई। ठीक छ के लागो, राजा आयो, खुर्ची परती उतरगो, सभाम बेसगो, सभार माई। प्रधान उठो, अन खुर्ची पर जान बेसगो, खुर्ची पर जान। अन खुर्ची बेसन प्रधान कच राजा, राजा, देव ऊ काम करच, कोनी के लागो, देव काई करच। खुर्ची परेर मनक्या हेट बसारच, हेट ऊपर बेसारच, ऊपर। करतानी मेरे सारू राम राम नाम कोई लुटो रे। हमारे वसंतराव जी जाधव, आचारम तांडा, चिचपल्ली, निजामाबाद, एरे सामती हमार भजन मंडळीन 101 रुपया। वाह भाई वाह, भाई वाह। राम नामे निकट काळ आयो, विघ्न पार टळ। अहंकारेरो बीज बळ, सुख शांती मनेन मळ हो। भगवानेर नामेर माई आस प्रभु नामेरी शक्ती, जीवन तरेरी ऊज भक्ती। हम वेंडे का बणरे छा? भक्ती तो खरवात बाजू छ, खरवात तो जीवन तारेवाळ ऊ छ की मळ मोक्ष चारी मुक्ती, मरण अमर सिलक कीर्ती। राजा रावण काई वेंडो र क, कंस काई वेंडो र क? अरे आपण तो तारमार शेजारीती लढाई करिया, पण रावण रामेती लढाई करियो, कंस कृष्णाती लढाई करियो, मोक्ष मळा लिदे। जो अरे नामेती करो लढाई, भगवानेर नामेती संघर्ष करो, की वती तमने जीवनेन मुक्ती मळ सके। तमने हमने कळे सारू लारे पाठपुरावा देगे, संतांच्या संगती मिळे मनोमार्ग गती। ए मनेन मार्ग कळे सारू आचे लोकुर सवासेर माई, संतेर सवासेर माई करतानी। सत्कर्मेर चाल श्वास, कुकर्मेर वेलाव नास। चराचर रोम रोम वास, ज्योतिरंगेर काढो भास। वा भाई वा, भाई वा। आपण क्या? हो मेरे भाइयो, हमने ऊपर सुख मळिये, ऊपर दुख मळिये, असो काई छेनी। जना गोपाल कृष्ण गोपाल काला कीदो, जना 33 कोटी देवता ओर प्रसादेर अपेक्षा कीदे, की जना ई भगवान कृष्ण ओळख कीदो, की अपेक्षा करेच, पण जो 33 कोटी देवता ये गोपाल कृष्ण सोंगडी पाणी पियेन आये करतानी वो डायर माई माचळी वेन बेसगे 33 कोटी देवता। हातेलारे कन हमने मळिये करतानी। मार केर सारांश काई छ? याच देही, याच डोळावा, पहा मुक्तीचा सोहळावा, पहा। मुक्तीचा सोहळा। भाईयो, आताच स्वर्ग, आताच, आताच नरक, आताच। आताच दिवाळी, आताच होळी, हर हर महादेव बोला। बाळ जवान मुंडो वेगो, साक्ष समोर डोळा। करो गोडो काचो भला, विचारे विचार। आता दोडे। वा भाई, वा भाई, वा। म कोनी केरो, आपणे समोर साधू संत के, याच देही, याच डोळावा, पहा मुक्तीचा सोहळावा। करू छू। एर जाण काढा, अरे एर ओळख करा, अरे जो आवडे जनासी, तो आवडे देवासी। करताणी जगे माई सेर माई प्रेम कर जावा। सुख दुःख आता बेटे, कुण का जावो उपराई दीटे। अरे हम काई भजन सांभळे आचरा पाचरा, काई कतराक दन मनोरंजन करिया। आपण देखा, अरे केरी 60 वर्ष वेगे, केरी 70 वर्ष वेगे, केरी 25 वर्ष वेगे, केरी 15 वर्ष वेगे, हम मनोरंजन कररे छा, मनोरंजन कररे छा, हम कॉमेडी मा जारे छा। एती तार जीवेर उद्धार काई हो, तार पिढीर उद्धार काई हो, तार समाजेर काई उद्धार हो? अरे हम 100-100 कोस होटे जारे छा, होटे जारे छा, तरी भरचक निंदेम छा, निंदेम छा। करताणी, ओ मेरे भाई, आता दवाळी। भाइयो, आपण म्हणा एखादी पुरावाचं काई, हम मनक्या मरगो, ऊपर गो, ऊपर गेताणी से वोतेर सुख दुख आचो भला देखन आन, फोटो आपण को काई, कोनी, कोनी। अरे से देखरे छा, अरे छोरा जलमगो बाळपण आता दिटे, छोरा नानक्याती मोटो जवान वेगो आता दिटे, बुडो वेगो आता दिटे, आता मरगो वोई आपण दिटे, अतरा भला रेर बाद हम सपनेम छा, हम भरमेम छा, करताणी। वाह भाई, वाह भाई, वाह। आता ज मनक्या, आता ज भूत, आता ज साधू संत। राम डाळी आता। आताच मनक्या, आताच भूत, आताच साधू संत। देखो नी, माणूस किती काई मागे, केवाळ लोक, देखेवाळ लोक काई मनक्याच रे, काई मनक्याच। वा, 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 वा। अन ऊज आपणो कर्म अगाऊ वाघ मार्गेती वाग्या, किमी वाग्या, किमी रिया। आताच लोक की अरे काई मनक्याच काई री, अरे भूत, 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 भूत। हनु किये, हनु किये। अन उजी वर पेक्षा आचो वागे तो, अरे, खरोखर साधू छ री, खरोखर संत छ, के पर अवलंबन आई, आपणे रहणे प, आपणे सहणे प, वागणे प, बोलणे प, चालणे प। करताणी, कळे सारू पाठ, कळे सारू पाठ पुरावा लागे, ज्योतिराम केरो लार में लागे। खीर पोळी आता। वा भाई वा, भाई वा। करताणी मेरे भाइयो, ऐसे मौज मजा देखे सारू, तो एक वातेर गरज छे न, कुणस वात, सेती मोट संपत्ती जरी वे, तो तमार धन संपत्ती, शरीर संपत्ती छ, शरीर संपत्ती छ। एन आचो रकाडो, एन आचो, एन आचो रकाडे सामू, देवे सामू सद्बुद्धि मांगो, सद्बुद्धि, सद्विचार मांगो, सद्विचार। भाइयो, आज दुख वाटच, हमार तरुण पिढी आज व्यसनेर नांदीच नांदी वेरीच, बर्बाद वेरीच, बर्बाद वेरीच। हमन कधीतरी फुकट जीवन मळगो, असे तरी हम समजन वागरेचा, असे समजन वागरेचा। करताणी मेरे भाइयो, शरीर संपत्ती संभाळवो चुकेरो सकाळ रे। शरीर संपत्ती संभाळवो तर। ओ, शरीर संपत्ती संभाळ। शरीर संपत्ती संभाळवो तर। बदल हमारे श्रीराम पाटील, लोणाळा, बीड, गेवराई, येरे सामती 100 रुपया बहुमान देना है। धन्यवाद, धन्यवाद। घडी घडी रे तारो रे पर ध्यान। मोठी मोठी संपत्ती दिनो जो भगवान। आचो भला विचार विचार। सरी संपत्ती संभाळ। हो, हो, हो। मेरे भाइयों, ई जबाबदारी। अरे, ये जीवनेर शिल्पकार जेर जकोण छ, तेर जकोण छ। तरुण पिढियो, जागो, व्यसनेती छेटी रो, छेटी रो, याडी बापेर सेवा करो ना। मोठे आपणे पेक्षा वडील लोक छ, एर माई मर्यादेती रो, ओर माई भगवान छ, ओर माई भगवान छ। सुख तो ओरे माई छ, करतानी सरी संपत्ती संभाळ। सरी संपत्ती संभाळ। देखा देखा व्यसने मा कर लियो घात। लगा लियो बीमारी सुकाए पग हाथ। सोच समझन रे। संत महात्माओं के क्षणोक्षणी आचा चरावा विचार, तराव पार भवसिंधु। करतानी मेरे भाइयों, सरी संपत्ती संभाळ। सरी संपत्ती संभाळ। हो, हो। ये जीवनेर जर महत्व कळगो नी, ये शरीरेन आचो रखाडे। अरे येर भरोसे तुम 33 कोटी देवता देखी आयो। हो, चारी धाम करी आयो, मौज मजा करियो। येर भरोसे पा ये शरीर संपत्ती रे। आणि ये शरीर संपत्ती हम बरोबर न रिया, घरा टुटू बेटे रिया, झुरते रिया, झुरते रिया। करतानी जागो। हा, भगवाने कन सद्बुद्धि मांगो, सद्विचार मांगो। आचेर सवासेम रो, आचेर सवासेम माई। हार जाए शक्ति न कोई छेनी साथी। बुढ़ापे पर हाल जीव नाकी आए मोती। दारू गांजा बुड़ी न बाळो। सरी संपत्ती संभाळ। येन ओन मांगेती मळेनी र सुख। ओळखन चालू केगे साधु संत एक। ज्योतिराम अवतारो। सरी संपत्ती संभाळ। हो, हो। आणि मेरे भाइयों, ये घरेर माई तमेर जाण कोनी किदे। ये माई हीरा, मोती, सोनो, चांदी, लाल भरे छ, लाल भरे छ। असो जीवन अनमोल छ की एरो मोल वेनी, एरो मोल। आज तम देखो, ई लाउडस्पीकर संशोधन कुण लगायो, मोबाइल संशोधन कुण लगायो, टीवी संशोधन कुण लगायो? हा, मलकेर बात पलकेम केरी, ई कुण लगायो? ई लगायो मनक्या, ई लगायो। कुणसे आधारेती? ये घरेर माई खूबसे ज्ञान भरो छ, ज्ञान। एर जाण करा, एर जाण। एर ओळख करा, एर ओळख। करतानी जीवन तरेरी वात तू सांभळ छोरा, सांभळ छोरा। सोच समजन जीवने माई वागल जरा। सोच समजन जीवने माई वागल जरा रे। वा भाई, वा भाई। अरे ज्योतिराम महाराजेन काई आदर पादर वात आयेनी, एवढी एवढी नकली टकली वात आयेनी। कोनी कोनी रे, कोनी कोनी। मेरे भाइयों, नकली तो खूब वात आवच। अरे हसार तो खूब आवच। तमारो घराणो तमने खूब मनकेती आवच। पण कोनी कोनी तार समाजेर माई। अरे आज गरज ये वातेरी गरज, जागो। मेरे भाइयों, जना बोर्डे लकन रच, नकल पासून सावधान। अन हम गरज माई पडिया, हम देवेन दोष दिया, तो देव काई करेवाळो? करतानी जागो, ओळखो। करन सत्संगत करलो, ओळख पालो, ओळख पालो। मळो ज्ञान गंगा मा जीवन नालो रे, मळो ज्ञान गंगा मा जीवन नालो रे। अनु आमने म्हणजे पुन्हा आयुष्य मळीये, जन्म मळीये, अनु खात्री वाटत का आपणेन? कोनी कोनी करतानी जना आपण के याद दे याद डोळावा। अरे जतानी जीवन जीव छ, ओतानी ओळख करलो, मनक्या बण जाओ, संत बण जाओ, देव जाओ, देव जाओ। संधीच संधीच, नाद नकले माई मत जाओ, फसो मत, आयुष्य बर्बाद मत करो, अगो पिसार खराबी मत करो। आओ मेरे भाई। लाख रुपयारो धन संपत्ति देव दिनो छ, देव दिनो छ। योग्य वापर करन लेलो संतेरो केणो छ, योग्य वापर करन लेलो संतेरो केणो छ रे। हमारे रोहिदास जी चव्हाण, गोळेगाव, जिल्हा गेवराई तालुका, एरे संग सुद्धा हमार भजन मंडळीन 100 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। लाख रुपयारी धन संपत्ति देव दिनो छ, देव दिनो छ। योग्य वापर करन लेलो संतेर केणो छ रे, योग्य वापर करन लेलो संतेर केणो छ। ए छोरा पुडी खायवाळा, खरा खायवाळा। आडू पडेती जीवन गमायो, मळो वो हीरा, मळो वो हीरा। ज्योतिराम सेवक मारो वजारो नंगारा, ज्योतिराम सेवक मारो वजारो नंगारा रे। करतानी संत महात्मा ओके, क्षणोक्षणी आचा करावा विचार, तरावा पार भवसिंधु। आपण बाप दादा के, अरे सोच पड समझे पड, अन सोच हाडे पाड सोच। मनक्यार जीवनेम निशा रच, निशा। जवानी निशा, जवानी। जोडेर निशा, जोडेर। सतार निशा, सतार। पिसार निशा, पिसार। पण मात्र क्षणिक छ, क्षणिक। हांगोळे सरीक छ, हांगोळे। कना वराळ जाव कळ कोनी, कळ। करतानी मत चढ रे आगाऊ धुंदी रे दरिया, ओ माया जे आगे चलगे कीमती घडिया। मत चढ रे आगाऊ धुंदी रे दरिया, ओ माया जे आगे चलगे कीमती घडिया। मत चढ रे आगाऊ धुंदी रे दरिया, ओ माया जे आगे चलगे कीमती घडिया। मत चढ रे आगाऊ धुंदी रे दरिया, ओ माया जे आगे चलगे कीमती घडिया। मत चढ रे आगाऊ धुंदी रे दरिया। भाईयो, तमार वरारो कोनी, तमार हितेर केरो, हितेर। मत चढ रे आगाऊ धुंदी रे दरिया, ओ मा आचे आचे चल। किंमती घडिया, किंमतवान घडिया, किंमतवान घडिया। मत चढ रे आगाऊ दरिया, ओ मत चढ रे आगाऊ दरिया। मने माई रेगो। वाह भाई वाह। भरम मनेरो, भरम जखागो। आणि भारी मोठे मोठे लाड वाघ भेडिया। मत चढ रे आगाऊ धुंदीर। हो, हो। आम्ही वात कना कराचा, तोरेरी, रिशेरी, जवानी माई, ताकतेर माई। पण हमारी ताकत हानू रच काई, हानू रच काई, ई ढळ जाय। पच कक बेन म काई समजू करन, पच चालिये काई, चाले करतानी। मत चढ रे आगाऊ धुंदीर दरिया, ओ माया दे, मत चढ रे आगाऊ धुंदीर दरिया, ओ माया दे। आडमुंडा डूस पडो काम देनी। आगाऊ आदेती भलो वेनी। वेगो भारा द्याला तो दूध याडिया। मत चढ रे आगाऊ धुंदीर। मत चढ रे आगाऊ धुंदीर दरिया। मत चढ रे आगाऊ धुंदीर दरिया। दीवाना जिंदगी रे बाना। नितो सदा, नितो सदा रे कोनी उमाना। नाळी नाळी मातर काढो चढिया, ओ माया दे आदे चलगे की। मत चढ रे आगाऊ धुंदीर दरिया, ओ माया दे आदे चलगे की मधी घडिया। हम ए जीवने जिंदगी भान रखाड़ा, हम भान रखाड़िया, हमारो मन सदरे तो कोनी, कती बला लाए, कती वाट लगा दिए, कती मार करा दिए, करतानी। धुंदी रे धुंद पड़ो करना कनास। जीव तो रे ताणी मरतारी नास। ज्योतिराम केरो खोड काढिया। मत चढ रे आगाऊ धुंदीर दरिया। ओर सारू सुद्धा आपण कळे सारू, समजे सारू, आपणे समाजेर माई सेवालाल महाराज हो, ऊ सुद्धा आपण अनमोलेरी वात को, अनमोलेरी वात। जीव तरेरी वात को, जीव तरेरी। मुझी यात्रा को, अरे जे घरेर माई नियमित पत्री है, वो तो म वो तरी होता। असो सेवालाल महाराज केगो, सेवालाल महाराज। मार समाजेन कळी है, मार समाजेन कळी है। अन म ओन साथी री हूँ, साथी। गोरू माई वेगे रे सेवा जाती, जाते न केगे साथी रे मारो राम। गोरू माई वेगे रे सेवा जाती। ओ, गोरू माई वेगे रे सेवा जाती। गोरू माई वेगे रे सेवा जाती। आहो! 14 पिढी ताणी री केगो सस। जतरी नियम नीती रो पत। विचारे रे ससगती। गोरू माई वेगे रे सेवा जाती। कतरी हूँ, अरे जे घरे माई सत्री है, नेम नीत पत्री है, वो तो मरी हूँ, ऊ सेवादास, ऊ जेतालाल, ऊ सामंत दादा, ऊ बामणाजी महाराज, बामणाजी, ऊ सामकी याडी, ऊ पांडुरंग, ऊ गोरू माई वेगे रे सेवा जाती। गोरू जो कर मार भक्ते प प्रेम, वो तो नित नेम रुवो घरेमा, जेरो निर्मळ रेणो प्रेमेती, रेणो प्रेमेती। हा, सतेन केगो साथी रे मारो राम, गोरु माई वेगे सेवा जती। भाइयो, ध्यानेम लो, समजून लो। गोरु माई वेगे रे सेवा जती। सेवा देता बामणा त्रिमूर्ती। ज्योतिराम गावत कीर्ती। वजी वेगी सामका सती। गोरु माई वेगे रे सेवा जती। भक्तांनी मेरे भाइयो, जो गीता माई के यदा यदा धर्मस्य ग्लानि भारत होता, असे तरेरो ए बंजारा समाजेरो बडो भाग्य, जना पार्वती डिलेरो मेल काढन एक गणपती तयार कीदी ती, मात्र बंजारा समाजेरो भाग्य, साती देवी, अमृत बुटी भीमा धर्मेन देताणी सेवादास महाराजेरो जन्म, अन ओ बंजारा समाजेर माई, अन ऊ सेवादास महाराज आंगेरी वात केगो, भविष्यवाणी केगो, भविष्यवाणी। तमने हमने कळे सारू, कळे। तमने हमने समझे सारू, समझे। ला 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 रा बाबाला, हमारा तारो बोलवेगो। ला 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 रा बाबाला, हमारा तारो बोलवेगो। केगो आंगेर भविष्यवाणी। गोर गोरून जगताणी। तरे वात वात करताणी। आसो वेगो बीमारो रला। मलकेर वात पलकेम कळिये। सोनेर सिंग बळदेर विये। बाई रा डोरा आया। नेम धर्म्या बिगाड़ी। भाईयो, आपणे समोर जे सेवालाल महाराजेर भविष्यवाणी छ, वो आपणे समोर म, हा, जना ऊ केगो, वो वात आपण ध्यानेम रखाडा, ओतराज कोनी। बाईर बिया दाखी आया, इज्जतदार चमक पाया, नंगा तो धरतोरिया, जगे माई वियराया सोया। आज हम देखता देखता देख रे सा मेरे भाइयों, आंग बापे मुणांग बेटा कोनी बोलतो तो, सासू मुणांग बोडी कोनी बोलती ती, मोठे भाई मुणांग नानक्या भाई बोलतो तो कोनी, असो नातो तगातो मर्यादा र। अरे एखादी बाई पाहिजे तर बेटी र, एखादी नामाई नायक कारभार दिसा जावा, तो बाई पाहिजे ती फट फट किना उठ जावा। असो हमारो नातो, असो मर्यादा र। आज हम बाप बेटा काई ओळख छेनी, सासू बोडीर ओळख छेनी, भाई भाई ओळख छेनी। हनु का लागो की हम खर वातेती छेटी जारे छा, भगवानेर नामेती छेटी जारे छा। करतानी एकमेक सामळा कोनी। भाई भाई मा दुश्मनी। अहंकार वृत्ती घमेंड रेणी। विको बेर आया कसा। हा, हा, हा। करतानी वो सेवादास महाराजेन प्रार्थना करा। हे सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, सामकी माता, बामणाजी महाराज, सामल दादा, हे पांडुरंगा, जगेरो तो तू कैवारी, तारे नामेरी मारा तुकारी, ज्योतिरामा चरण भिकारी, आयो विघ्न आधारे बाबाला। करतानी मेरे भाइयो, हमने ये बीमारी माईती जर बचेर छ, तो खरे सामू वळा, सत्य वाते सामू वळा, भगवानेर नामे सामू वळा, साधु संतेर संगत करा, साधु संतेर संगत करेला। अरे जीवने मा सुख पाला, सुख। करतानी सत्य साथ लेला रा, जीवन सुख पाला रा, सत्य साथ लेला रा, जीवन सुख पाला रा। भाइयो, हमार थोडक्या मा ओळख दे, हमार लार, ई जो मंडळ छ मारो, मार लार जे बोलेवाळ छ, मार बेटा छ। भाइयो, अभिमानेर वात कोनी, गर्वेर वात कोनी, ई तमार कृपा छ, तमार आशीर्वाद छ। हा, मोटो बेटा मनोहर, दूसरो मुरली, तीसरो संतोष, चौथो नंदकिशोर, पाचवो कार्तिक आणि मारो पोतो सुद्धा गणेश चव्हाण। भाइयो, पूजी हमारे ढोलकी वादक, हमारे दिनेश जाधव आष्टा, सुभाष जाधव तुळसीनगर, एसे सहकारी मन नेहमी दच। ओच प्रकार आज जे बाहेर गामेती आये जको आपणे कार्यक्रमेर माई आज उपस्थित छ, हमारे श्रीराम पाटील लोणावळा, ई सुद्धा उपस्थित छ, बीड गेवराई, ओ साथोसाथ हमारे रोहिदास चव्हाण, ई सुद्धा बीड गेवराई, ओ सुद्धा आजेर कार्यक्रमेम उपस्थित छ। हमारे वसंतरावजी जाधव, आंध्र प्रदेश, आचाराम तांडा, निजामाबाद डिस्ट्रिक्ट, गांधारी, ऊ सुद्धा आजेर कार्यक्रमेम उपस्थित छ। ए कार्यक्रमेम सुद्धा हमारे FM digital studio Arni आणि अप्सरा साउंड सर्विस एंदर सुद्धा सहकार्य वाटा छ। तो करतानी हो, हो, हो। दूसरो हमारे दूसरे नंबर भाई परसरामजी चव्हाण, हमारो भतीजो दयाराम चव्हाण, हमार मोट भेन लक्ष्मीबाई, एंदर सुद्धा वाटा छ। करतानी सत्य साथ लेला जीवन। केवळ शक्ती करलो भक्ती, मळ मुक्ती अमर कीर्ती। मन आणि बुद्धी, मन आणि बुद्धी, येनेर एकता होतो जीवनेन सुख मळच। बाई आणि भिया, येनेर जर तो एकता मत हो, तो घरेर किंमत छ घरेर। करतानी मेरे भाइयो, बाई आणि भिया, ए घरेर जबाबदार छ, घरेर। तू ए घरेर जबाबदार मन आणि बुद्धी, मन आणि तू घरेर जबाबदार बाई आणि येर सुद्धा विचार करणो महत्वाचं, विचार करणो। बाई भियार घरे माई रेणो एक मत। लोकार विचार घरेम रेणो हित। नी तो घरेरो वजर बाबू नास काळ करवास डबडा बजाव छे रे। जेन काढो प्रपंचेरो सार, ओरो सुखी रच संसार रे। ओ हो हो, जेन काढो प्रपंचेरो सार रे। जेन काढो प्रपंचेरो सार रे। ओ हो, याडियो, बाईयो, सामळेवाळ।